ए सारी मलक छोरा अंधारो रे, ए लोकू माई हिजड़ा कंगारो रे। ए बाई, मामा, ढेर, ढेर, ढेर। हा, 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 बाई, हा। बदरा होळी मत जो, एवढी नाच आपण बाई, याडी एवढीच। बरोबर। एकी पिसा धारे कोणती तुम्ही हात जोडू का याडी? हा। आता भांडरेच, आपण सामची बाई हो, एक एक 10-10 रुपया काढी हमारे पाणी भरा जाय। हा, हा, हा। सारे मालक छोरा अंधारो रे, आज बोलो गंधारो। अरे वा। अन आज म्हणजे बाईन भांडेची, हा। जो देशन वजाव करणी। वा रे वा, वा, वा। घोर लागो रे देवलो। पहिला वजाव करन लारती का? वा, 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 वा। हा। हा, गंधारो केणो माटी छ। माटी। तरी तो आपण माटी। हा? माटी। हा, हा, हा। मी शाळेचे मारू। हा। याडीचे मारू ते हार वडू। हा, बाई। हा। शाळेचे मारू। हा रे बाई। याडीचे मारू हार वडू। याडीचे मारू। शाळेला झे मारू। हा। अंधार सारी देश अंधारो। हा। देव लोक काहीच घोर पडगे, होम हवन कोनी चाल रो। वा रे वा वा। एवढी काही सूर्यदेव रथ बंदे मेलो। हा। अबे काई करा भगवान, सारी वडी पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण। हा। तो एको दी दिकेर माई, ती दिक काई तारो जन एकच एक वजाव छ। वा रे वा वा। अबे काई करा कना देव लोक रेन विचार किदे। हा। चले जा रे बृहस्पती। भगवान बृहस्पति हमारो गुरु छ। हा। ई अंधारो जन वजाव कुण करिय? हे मांजरेकर। उधर गुरु बृहस्पति रे विचार किदो। वा रे वा वा। आपण को ब्रह्म भगवान पण जार छ। शाबास। ब्रह्म भगवान को ई काई छ वजाव करती मार हाताती वेळो छेनी। हा ने। एक तमेन वाट बताऊं चुकला गो। हा। काशी माई बेटो रुदी। एवढी काई छ। हा। भगवान काई छ। वा रे वा वा वा। वाट ब्रह्मदेव केरो छ, अत वाट मालम छेनी। काशी रे माई अगस्त्य मुनी छ। हा। ओर गोडी लोपामुद्रा छ। हा। ओन लाय कतो कलागो, ई विद्याधरी पर्वत हेट बे जावच, देश वजाळो जावच। अरे वा, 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 वा। जना उदार 33 करोड देव रेन विचार किदे, आपण केर कन जाया। हा। केता उदार काशीन जातानी याद करे अगस्त्य मुनी। अरे वा, वा। अगस्त्य मुनी केरोच, म तो शिव भगवानेर तप कर्याळो, ध्यान कर्याळो। शाबास। अकु छोडू रे काशी रे। भगवान, हा। काशीती जायेर कलागो मन मन वेनी रे। वा रे वा वा वा। ये भगवान, मन कलागो तम आमंत्रण दिने छो। हा। ये शिवा। वा रे वा वा। म तोन छोडन कु जाऊं? हा। वेळ याई रे, वो ना छोडे। भगवान देवलोक जानो नामक मेले छ। उदार काईच अगस्त्य मुनी। अरे वा वा। कु छोडू केताई वत काईच याद करो छ। ओन आंग कु वजाळो करेवाळ छ? हा? हा? हा। बराबर गुरुदास। या हिंदळांना सगळी पंडित राजा, ठीक आहे। बरोबर छे। टोटल तीन रात्री भजन बोलता राहू छू। आज हा। पासून आहे तू। अरे वा वा। पुढच्या गेल्या महाखाऊ खातो खाणो खरायेनी रे। प्यारेरो छोरा जायेनी रे। मा प्यारेरो खाणो खरायेनी रे। वा, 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 वा। मा मागू जगो छोरा जणायेनी रे। पण वो कुण वतो? तम कोनी। हा, तम कोनी। हिजड़ा रे तो रे पांडु रे राजा। Bye, bye, bye. रे दे। इला यार, आज मुद्दा मी दुसरा जाईल तुम्हाला। हा, बरोबर। बरोबर छे यार। हा, हा। बोली बारी की रे। बोलू ना। हा, हा, हा। हा, ती चालू न केणू दोन। उंदूर सेवा करलं तू। हा। मजे करी दे वरलो माटी दे। सेवा इकडं दूर। हा। वो तो गाडी इकडं दूर। छे, छे। का छेच्यावर हे कोणती का? हा, इच्छे नाही का बांधवलं तुला? का छे? हा, इच्छे नाही। तो जरा कोणती? हा। हा, तू बरे। वो तो जाणो, देव बोल दिलं तू। वरलो तो थोडं सुपर करो। हा। ए, धकायेन माटी हिरोची रे, मारे कन आयो जना झिरोची रे। कुस वातेती कु बाई मोटो छे तू। हा। बाईती मोटो। अगर मोन्या। हा, हा। ये बाईन रतो। हा। कोनी बाई? हा, हा। झंडा केवा, जबरदस्त तकलीफ। आणि माटी माटी झंडा को जो झंडा छ। अब दूध कत पराव? दूध कती पराव? दूध कती पराव? ए, हिजडा दूध कती पराव? का आपण नळी पिराव माहिती का? हा। और आपण नळी पिराव माहिती का? माहिती, माहिती। हा। आणि तो घणी आवाज चालते। पाणी राजा लागतो, हिरो लागतो। हा, पण मार पतीर इज्जत बचागे ताई छोरी कुण येती? अरे छोरी येती, कोणती ना। बाई थमेल, थमेल। बाई एकदम मस्त हुरप बाईची। हा। बाई माई बाई फरकची घणो। ओ बाई, ओ बाई माटे काई केनागत रो? हा? काई केनागत वात लागीच बाई। काई? तो मार फारे। दुसऱ्या घरी पाहायला लगे। हा, हा। दुसऱ्या घरी पाहायला बाई। दुसऱ्या घरी पाहायला। दुसऱ्या घरी। थोडा दुसरा पट्टा, दुसरा कपडा। ए, नीचे, नीचे ऐकी। तारो सत्यानाश था। ना देखू छु। हा, कोण हिजडा मामा आली होती का तू? हा। माई मन बलायोची रे, मारो हात दुसरना झलायोची रे। दोन पैसाला घण कुटव। का पडी? पाडू काय तुझे? चालेल। हा? पाड। का पडे जोरे खाली खदाने मा। हो। बाजू पडा झाला मैदाने मा। का केरी छु देख, भारी तत्वर गीत पाडी छु। हा। वाचन बाई, का पडे चोरे देवलोक खाली खदाने मा, बातू पडो वो महिषासुर मैदान केरी देख। अरे वा वा। हे बाची याडी साली शिकवणी छेरी। ए, हा? छाती तो छोड करो तो। अरे, कुछ नहीं है। ए, ए, महिषासुर ना मातो मारी तू। अतरा मनोरंजन माई चालू, कोई रिस्क न करणो। काय खुशीरो जात्रा छ। वा रे वा वा। कोई एक नानक्यारे मोटो रच। हा। जात्रा समाज मा इतरा खुशीती मनाणो के ताई एमेच। और सामान ले जाणो करे। हा, हा, हा। और कटाय तम भांड सामान ले जाणो। हा बा। ओ हा। कोण ज्यादा टाप नहीं करू, बाई याची कळे नहीं। हा। हा, हा, असा बेटर जीना की तो ठीक है की है। नहीं करी। इंदु घाल देन कुठे यारी। हा। बस। बस। हा। हा। केताई मारो भजन अतरा मनोरंजन चालेवाळो छ। जेर वासु आज मारो भजन समझ बोल सेवालाल महाराज की। तो लूथ।